जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं ह शाम से शुरू करत हूँ। आप मन ला दिखात हूँ कोन आहे हमर घर। तो देखो कोन आहे हमर घर, बेटू के बड़े बुआ, अउ बेटू के छोटे बुआ, अउ बेटू के बड़े दीदी, चाची ओकर। या कपला कैसे दिखत हे? त पूछथन दीदी मन, काय बर आहे दीदी तुमन? काय बर आहे बेटू, बता दे तो। काय हो तू? काबर आहे? बुआ मन काबर आहे? काबर आहे? चुप खुआ बर। तो संगवारी हो, कल हे अन्नप्राशन, तो दीदी मन आए हवय आज शाम कन। अउ मौसम हा कुछ ऐसे हो चुके हे सुहाना, अच्छा लगत ना? मस्त लगत हे। पूरा ये चला देखी मोबाइल ला है ना बिच्चू। आदत हो गई ना। बिच्चू। तो चलो व्लॉग में बने रहो। संगवारी हो, मोर एक झन भांची हे कति घूमत हे, अउ एक झन अउ भांची आ हेवय। ए दे। बाय करो रे, बाय करो रे। मस्ती देखे ले मिली। हाँ, अउ कतना बड़ चप्पल ला पहिने हस ते हा? हाँ, हाथ ला धोबे अउ। सजावट वाला देखा। छोड़ बेटी, छोड़। बाप रे, छोड़ेगी नहीं। दे इसको, दे, चल दे। हाथ, हाथ धरे जो है। कोचकाजी बेटू। और दोनों हाथ में पकड़ ली तो फिर हो जाएगा। तो संगवारी हो, कल तो मैं हा कंटिन्यू नहीं कर पाया हूँ, काबर कि परिवार के साथ रहिबे ना, तो हाँ, वीडियो बना के याद नहीं आवे तेकर नाम से। तो आज से शुरू करत हन, अउ आज का चीज के तैयारी चलत हे, चलो आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, अभी बनत हे मटर पनीर के सब्जी। तो एती पनीर ला फ्राई करके मैं पानी में डाल दे हूँ, ताकि ये जेन लेस असन हो जाथे ना, वैसने मत होए करके। अउ एती चना भींगे हे संगवारी हो, काबर भींगे बताहूँ मैं हा। अउ एती अदरक कटा गे एमा डलाए बर, अउ ये पनीर भी, अउ एती मटर फ्रोजन वाला आए हेवय। तो कुछ स्पेशल बनने वाला है संगवारी, आगे आगे बताहूँ का का बनत हे तेला। बाकी सब झन आगे हे, आप मन देखे छव, सब कोई बिजी हे। तो आप मन ल बता देत हूँ कि का चीज के तैयारी चलत हे। तो संगवारी हो, आज हे बेटू के अन्नप्राशन, तो ओकरे ही तैयारी चलत हेवय। तो सब झन आए हेवय, तो खाना बनावत हन एदे। तो मैं ए जगह पनीर के सब्जी ला बनावत हूँ, अउ ओती बर का बनत हे ओला दिखाते चला। एती बर मोर बेटू हा अभिच्चे जस्ट उठिस हे। अउ बिट्टू का पकड़े हस? पुड़ी। अउ एती ये दे, देख सकत हो का तैयारी चलत हे। कुछ बोलना चाहत हो दीदी? जय राम। जय राम। लेवा बोला दू शब्द। काय बोलबो बहिनी, ये दे बनावत हन पूड़ी। नोनी के आज मुँह जूठा। मुँह जूठा होही संगवारी हो, तो ये दे पूड़ी बनत हे। ते कुछ बोलना चाहत हस दीदी? बोलना हो कुछ तो वो। सेकत हँव का दे, हाँ, इतना कन पूड़ी बन गे, फूलत भी हे। पसीना आ गे हे संगवारी हो, कतका पसीना, ऊपर गर्मी हे। ओ, भारी। यहाँ दे देखो। जय जोहार संगवारी हो। माँ ये दे, चालू होथे। के व्यवस्था में लगे हैं। देखो ना, ऐसे कोई काम नहीं है कि एला करत ओला, ओ कुछ काम नहीं करे, ओकर एक काम है सब कोई अड़होए वाला, एला ला, ओला ला, एला ला, ओला ला, बस ओकर वही काम हरे, वो लाना ही बुता करथे बेचारी ह। व्यवस्था में लगे हो। और ना, आओ एती दे भैया भी आए, भैया कुछ बोलना चाहता है? कुछ तो बोल भैया, कुछ तो बोल, कुछ तो बोल। तोर भतीजन के अन्नप्राशन में आए है। ते कुछ बोल, ते कुछ बोल। जय जोहार संगवारी हो। हाँ। मैं नहा खा के बोलूँ ना, मैं इसमें नहीं बोलूँ। वो हाँ दे, ऐसे कर दे है। अउ कौन कौन मेहमान आही तेला आगे आगे दिखाहूँ, ठीक है? मोल पोछ। चलो तो जल्दी से करथन, वीडियो में ज़्यादा देर नहीं करन, इसे में जरूर जी। हो गए संगवारी हो, मतलब कि अब मैं रेसिपी उसिपी नहीं दे सकूँ, बहुत टाइम हो जी, काबर कि अभी 8 बज चुके हैं। वैसे तो मुँह जूठा वाला दोपहर कन करबो, अउ कौन कौन आही तेला खाबो आप मन ला। अउ जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर दो, अउ वीडियो ला लाइक जरूर करियो, ठीक है। तो संगवारी हो, देख सकत हो, पनीर के सब्जी बन चुके हे, मतलब अभी बनत हे। ये दे मामी। तो संगवारी हो, देख सकत हो, पनीर के सब्जी अभी बनत हे, बन चुके हे, मतलब कि ये दे। अउ ये पनीर ना, अउ डालत हंव मैं हा कच्चा पनीर ऊपर ऊपर में, त एकदम अच्छा लगथे एकर ग्रेवी हा, अउ एकदम टेस्टी बनही, ऐसे लगत मोला भैया, पता नहीं का। अउ मामी के फेस ला देखो। अउ मोर पसीना ला देखो, कितना पसीना हे। अउ यहाँ पंखा लगवाए लगे, तैसे लागथे। तो ये देखो, हो गई। अउ बहुत सारा डाल रहे हो, हाथ भी रेस्तान एमे धोता रही। वाह, देखो, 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 देखो। वाह। ते भिंडी सब्जी भी बनत हे ना? हाँ, जा दिखा दे बिट्टू। चलो, एती देखथन। ये भिंडी सब्जी, भिंडी सब्जी, ये सैलेड बने। का? संगवारी हो, पूरा खाना पीना अभी पूरा कंप्लीट नहीं होए, आधा से 80% हो गए हे। मत लाडो, ते मत चढ़ अभी, पूरा धुर्रा धुर्रा हो जाही ना। ठीक है, पोछा लगन दे तब बेड में चढ़वे। का बोले? हाँ, रिपीट कर। का? का बोले? हम मत चढ़ के होते ला। पोछा लगन दे, ओकर बाद चढ़वे। ठीक है, तो संगवारी हो, अभी ना बेड ला ना ए जगह रिहिस हे बीच में, तेला हमन ह ओती कर दे हन। अउ बिछे हे, अउ एती पूरा ना धुर्रा हे, तेकर नाम से मना करत हन ना बिट्टू लाडो। त एती कर दे हन, काबर कि इही जगह मनाबो संगवारी हो। अउ नो बाहर में बहुत ज़्यादा गर्मी हेबे, बाहर में खाना पीना रही, ए जगह डेकोरेशन करबो। अउ ऐसे में ना जगह थोड़ा से बच जही, ए जगह बैठे बर, ऐसे करके ना बेड ला ओती बर खिसका दे, लेकिन अच्छा लगत ना, थोड़ा चेंजेस है, एक नंबर लगत हे। हाँ। आप मन कमेंट में बताहा कि ए मेरन अच्छा लगत रहिस हे कि ए मेरन। हाँ। आप मन कमेंट में बताहू कि ए मेरन अच्छा लगत रहिस कि ओ मेरन। खीर खाऊं कर। हाँ। खीर खाऊं करके अउ कैसे खाथे, खीर खाऊं अउ खुश हूँ। अरे वाह। हंस रही है देख के। तो संगवारी, हाँ, वैसने बैठू, ठीक है। तो चलो, एला ना हटाए लगही, नहीं ते एला सामान ला खाली करे लगही। तो चलो, सब चीज ला करके मिलता हूँ, व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, देख सकत हो, फुल डेकोरेशन चलत हे। ये मेरा मामी काय करत हच? अभी मैं हा बहुत अच्छा चीज बनावत हव, अउ आप मन ला मोर आइडिया बहुत पसंद आही, इसे मोला उम्मीद। का काम नहीं आवे, सब्जी वाला ट्रे से। हाँ, तो संगवारी हो, मैं ना सब्जी वाला ट्रे के इतना अच्छा इस्तेमाल में लावत हव कि का बताओ मैं ही है। अउ हमन अपन आइडिया ला भी नहीं बताए। नहीं बताओ, फाइनल लुक आप मन ला देखे बर मिलही कि ए का बनने वाला है। कैसे बिट्टू, है ना? हाँ। तो मैं हा एकदम जुगाड़ से, नहीं, कबाड़ से जुगाड़ बनावत हव, मानबे त। त सबसे पहले एकर नीचे में मैं हा का रखे हव? Vegetable paste. उसमें पूरा कपड़ा मन लगा। कपड़ा रखे हूँ पहले शुरू करवा, दो ठो तकिया रखे हूँ, फिर ये ब्लैंकेट ला रखे हूँ। अब एकर का बनने वाला है, आप मन ला आगे पता चल जाही। और इसे मोर करे ना साड़ी के फोम हेवय, तेल ला मैं इस्तेमाल में लावत हूँ। आप मन हा साड़ी के फोम ला मत फेंका। हाँ, इसने कर सकत हो, मतलब कि ऐसे फोटो वोटो शूट के लिए मैं बनावत हूँ संगवारी हो, ठीक है। और ये मेरा ना डेकोरेशन होही संगवारी हो, देख सकत हो। सुन अब ना जा बिट्टू, तो एक काम हेवय। दइसने वाला तोर नानी करा एक ठक अउ हेवय साल। तेल ला लावे जा।